दोस्तों अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जीएसएन। उम्मीद है त तव्हीं सभु ख़ुशि हूंदा। लतीफ़ साईं फरमाए थो त जा बारात बुतनि जी सा उञ बुख आदे सिन, जा बारात बुतनि जी सा उञ बुख आदे सिन, रोज़ो रिंद रखनि ईद न तन लाइ का पढ़ी। मुंहिंजनि फॉलोअरनि ऐं धरतीअ जे आशिक़नि, दरिया जे आशिक़नि, मुंहनि जे दड़े जे आशिक़नि, सिंधी ॿोलीअ जे आशिक़नि खे ईद उल उज़हा जूं लख लख ईद वाधायूं। जर्मनी में रहंदड़ दोस्तनि खे ईद वाधायूं, जापान में रहंदड़ दोस्तनि खे ईद वाधायूं, अमेरिका में रहंदड़ फरहान वारनि खे ईद मुबारकूं, इंग्लैंड में फ़कीर लाशारी मीर टालपुर वारनि खे ईद वाधायूं, लिबनान में रहंदड़ दोस्तनि खे ईद वाधायूं, दुबई में रहंदड़ डॉक्टर सलीम वारनि सॼी संगत खे ईद वाधायूं, सऊदी में रहंदड़ अब्दुल अज़ीज़ समेत सॼी संगत खे ईद वाधायूं। पूरे आलम इंसानियत खे ईद उल उज़हा जूं मूं अरड़े उतरादी तरफ़ां लख लख वाधायूं। उन्हीअ सां गॾु जिन माइरुनि जा अॼु बि गुम पुट आहिनि, जिन लाइ रोअनि पियूं, उन्हनि खे बि ईद वाधायूं। उन मज़लूम, उन पोरियतनि, उन सिंधी माण्हुनि जंहिंजे घर में चुल्ह न चढ़ी, जन पंहिंजे बचनि खे इहो आसरो ॾिनो त अञा सुभाणे ईदा कंदासूं, जंहिंजा पेर न ढकिया, जंहिंजे तन ते नवां कपिड़ा न आया, जंहिंजे घर में का सुठी भाॼी न चढ़ी, उन्हनि खे बि मुंहिंजे तरफ़ां ईद जूं लख लख वाधायूं। ईद हर भेरे हर टाइम ते थोरे ई टाइम लाइ ख़ुशियूं खणी ईंदी आहे, प्यार खणी ईंदी आहे। पंहिंजे औलाद, पंहिंजे घर वारनि, मिटनि माइटनि ऐं दोस्तनि सां वरी ॾुख तकलीफ़ूं शेयर करणु, कचहरी करण जो टाइम मिलंदो आहे, प्यार वंडण जो टाइम मिलंदो आहे, मोहबत विराइण जो टाइम मिलंदो आहे। पर हिकु ॻाल्हि ज़रूरु पंहिंजे हिन वीडियो जे थ्रू तव्हां सभिनि माण्हुनि खे चवंदुसि, उहा इहा त जॾहिं ईद नमाज़ थिए, ईद नमाज़ ख़तमु थियण खां पोइ जॾहिं माण्हू उथी ईदगाह खां ॿाहिरि निकिरनि त उन्हनि मां को हिकु साञावंद, को अकुलमंद माण्हू उन जॻह ते, पेशमाम वारी जॻह ते मथे चढ़ी बीह इहो ज़रूरु ऐलान करे त ईदूं नमाज़ूं थींदियूं, ख़ुशियूं मिलंदियूं, प्यार मिलंदा। तॾहिं जॾहिं धरती हूंदी उन जॻह ते मथे चढ़ी उहो ऐलान करे त हेतिरा माण्हू जॾहिं पाण सभु ईद ते गॾु थी सघूं था त इहे एतिरा माण्हू पंहिंजो दरिया बचाइण लाइ दान करे सघूं था। ऐं एतिरनि माण्हुनि जी गॾियल दान वज़नायती थींदी, पावर वारी थींदी। इन करे इहो हिकु फ़र्ज़ु सम्झी, जेकॾहिं को बि दोस्त जेकॾहिं ईअं नथो करे त भाकुर पाइण दौरान पंहिंजे दरिया जी वारसी लाइ हर माण्हू खे कन में ईद मुबारक सां गॾु इहो ज़रूरु चवे त दरिया बि असांजी सकाफ़त आहे, सुञाणप आहे, तारीख़ आहे ऐं असां उन्हीअ सां सॼी दुनिया में सुञाता वेंदा आहियूं। दरिया जी मथां जेके डेम ठहनि था, इन्हनि खे रद्द करणु ऐं दरिया बचाइण जी ज़रूरत आहे। वरी बि मुंहिंजे फॉलोअरनि समेत पूरी दुनिया में रहंदड़ मुंहिंजो आवाज़ु ॿुधंदड़ ऐं सम्झंदड़ सभिनि खे अरड़े उतरादी तरफ़ां ईद जूं लख लख वाधायूं, भाकुरनि ऐं चुमिन सां गॾु। हक़ मौजूद जीएसएन।